लेट्टू गोपाल अवधी भाषा पे एक सोहर गाँव जाते छठ माई के। आपको अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। चालू करी। मचिया हे बैठली सासु तो बहु हरियर जय करई, बहु हरियर जय करई हो। सासु सब सखी चली छठी पूजई, हमहु कैसे जुआई, हमहु कैसे जाई हो। सासु सब सखी चली छठी पूजई, हमहु कैसे जाई, हमहु कैसे जाई रे हो। चुप रह रे बहू, चुप रह सजनी बोलाए, सजनी बोलाऊ हो। बबुआरी हरि होरी होई है होरी लवात, छठी पूजई जायु तो छठी पूजई जायु हो। इतनी वचन सुनी बहुअरी सो मन में दुखित भई, मन में दुखित भई हो। मैया के करुण हमैया हमारहु देतो न रहल हो। तोहई पूजैयाईति, तोहई पूजैयाईति हो। केहू के देहु मैया दुई चारी, केहू के 10 5 केहू के 10 5 हो। मैया के मरिया भगनी सरिया तो बिना तरसई हो, रिल बिना तरसई हो। चुप रह बहुअरी, चुप रह सजनी बोला तू, सजनी बोलाऊ हो। बहुअरी तोहरे देवई नंद लाल, तू छठी पूजई जायु, तू छठी पूजई आयु। 8 महीनवा के बीत गए, नवाए के रिल भाने, नवाए के होरिल भाए हो। सहिनी लगी गए भादो के महीनवा, तो छठी नीच कानी, तो छठी नीच कानी हो। बैठली सासु तो बहुअरियर जय करई, बहुअरियर जय करई हो। सासु हमारे गलन कगिले त्यू छठिया पूजैया त्यू छठिया पूजई चलत्यू हो। हाथवा में लिहे दही चाउर, वर लिहि पियरिया, वर लिहि पियरिया हो। सासु छठी मैया ले दियो चढ़ाई, पियरिया हमारी पहिरऊ, पियरिया हमारी पहिरऊ।